संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ सनत कुंभकार। कुंभकार। स्वागत है आप सबके हमर ब्लॉग चैनल में। और हमन आज बहुत दिन बाद ब्लॉगिंग करत हन। तो हो गए है अभी सुबह और चलत हे एकर काम, लहसुन छिलत हे। कुछ बोलबे? लहसुन छिलत हूँ। बहुत ठंडा लगत रहिस हे, लेकिन आज नहीं है ठंडा ह। काली रहिस थोड़ा ठंडा, आज नहीं है। तो मैं जाहूँ मार्केट, तो ओकर लिए अभी मैं पहले नहा नुहा आहूँ, तेकर बाद जाहूँ मार्केट आराम से 9 बजे। ये साल जल्दी खुल जात हे कहत हे, नियम में परिवर्तन हो गए है मार्केट के। तो ये हरे हमर किचन चोरो बोरो वाला, ये देख सकत हो। अब कुछ बोलबे? हाँ, सही बात। तो संगवारी हो, चाय पी लेथों, ओकर बाद जहूँ नहाए ला, नहा के आहूँ, फिर मार्केट जहूँ। तो बने रहो ब्लॉग में। आज के ब्लॉग के शुरुआत हो चुके है, लास्ट तक बने रहो। आज का करबो, कहाँ कहाँ जाबो, का नहीं करबो, सब ला दिखाबो। ठीक है, बने रहो ब्लॉग में। का करत हस? लहसुन नहीं छाछा। का सब्जी बनात हस तेमे? भाजी। का भाजी? का चौलाई भाजी के देखा। अच्छा, तो संगवारी हो, सुबह हो गए हे अउ अभी हमर घर चलत हे सब्जी उब्जी बनाए के तैयारी। तो अभी चौलाई भाजी बने हे, घर के भाजी हरे ह। अभी लहसुन छिलत हे। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, ये हरे मेथी, अउ ये मेथी ला मार्केट लेगना है। मेथी है, अउ शायद वहाँ नवलगोल होही ना। अब वहाँ जाहूँ, बखरी जाहूँ, तब पता चलही कहाँ ते हा। ये मेथी है, अउ मोला जाना है, मोला सब पकड़ के मार्केट, मार्केट में जाहूँ तो वहाँ लेगहूँ तो नीलामी होही, तो कोचिया मन लिही। वहाँ भी थोड़ा आप मन ला वीडियो दिखाहूँ। तो संगवारी हो, दीपिका भी पानी भरत हे बर्तन वर्तन, अरे का बोलथे, ये मन में, टब मन में। अउ मैं हो गया हूँ तैयार, मार्केट जाना है मोला। वैसे 8:30 हो गए हैं, ठीक तरह है, अभी 8:30 हो है। आवत ले अब 11, 10:30, 11 बज जाही, 11 बजे समझ ले। तो ये हरे हमर मेथी, एला पकड़ के जाहूँ मैं हा बखरी डहन। गाड़ी भी तैयार है। तो संगवारी हो, मोर गाड़ी तैयार हो गए है। तो संगवारी हो, ये हरे हमर बाड़ी, ये हरे नवलगोल अउ मुरई है। वो तरफ है। ये मन मुरई हरे। ये तरफ है फूलगोभी, अरे नवलगोल। शायद ये फूलगोभी असन है। संगवारी हो, मैं हावों अभी गुंडरदेही के मंडी में। हमर अभी नवलगोल अउ मुरई सब निकलत हे, तेला ला हों यहाँ। यहाँ के मंडी बहुत अच्छा माहौल रथे। ये बटरा यहाँ 19 रुपये किलो कटत हे। नवलगोल अउ मुरई मन के अभी रेट बहुत ज़्यादा डाउन हो गए हे। भाई, रोज के देखा। अरे। मार्केट के काम हो गे खतम, अब मैं जाहूँ घर। तो यहाँ तो बहुत शोर शराबा होथे मार्केट में, तो हमर काम हो गे, यहाँ से खतम हो गे। अब मैं निकलत हूँ घर, तो बने रहो ब्लॉग में, दिखाता हूँ आप मन ला आगे के।